सबक नाओ बाग जो शेर आऊं ॻोठ में रहंदी आहियां। ॻोठ जे भरिसां हिकु बाग आहे। आचर जे ॾींहुं आऊं ऐं अदा सलीम बाबा ऐं अम्मा सां गॾिजी बाग घुमण वियासीं। बाग में हर तरफ़ सावक हुई। ॻाढ़ा पीला ऐं नीरा गुल टिड़ियल हुआ। बागनि में अंबनि ज़ैतूननि ऐं ॼमूं जा वण हुआ। वणनि ते पखी मिठियूं मिठियूं ॿोलियूं ॿोले रहिया हुआ। बाग में थधी हवा लगी रही हुई। कुछ देर असीं वण जी छांव में वेही रहियासीं। उन खां पोइ चोडेलनि में चढ़ी खूब मज़ो माणियोसीं। बाग जे भरिसां पाणीअ जो हिकु तलाउ हो। उन में पखी तरी रहिया हुआ। असांखे बाग घुमण में ॾाढो मज़ो आयो ऐं घुमी फिरी मंझंदि जो घर मोटी आयासीं।